शुरुआत जवानी का दरबार शरीफ ते तक़रीर के सिलसिले में हाज़िरी ॾींदो रहियो आहियां। हिन दफ़े तबीयत जो हाल सुठो न आहे। मूं पंहिंजे फ़र्ज़ंद उबैदुल्लाह खे आंदो आहे साईं जन जी मंज़ूरीअ सां। महिमान घणा आहिनि, ख़िताब घणा थींदा, तक़रीरूं घणियूं थींदियूं। साईं जन जो फरमान आहे त हिकु कलाक अव्हांजो फ़र्ज़ंद भली ॻाल्हाए पोइ वरी ॿियनि खे नंबर ॾिबो। अव्हां उमेद आहे त उनखे ॿुधंदा। ऐं दुआ आहे त अल्लाह क़िबला सैयद साईं मुनीर अहमद शाह मदज़िल आली बलग संदन सॼे ख़ानदान खे ॿिन्ही जहाननि जे नेमतुनि सां माला माल करे। हज़रत रोज़े वारे साईं सैयद मोहम्मद शाह रहमतुल्लाह अलैह, हज़रत सोना साईं अहमद शाह रहमतुल्लाह अलैह जो फैज़ रूहानी बरकतूं साईं जन खे साईं जन जे ज़रिए मुरीदनि ते पहुचनि। अल्लाह ताला खे वेहण अचण जो अजुर ॾींदो। मुंहिंजे तरफ़ां तव्हां सभिनी प्यारनि खे अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह व बरकातहू। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नुमिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिलहु फला हादिय लहु। व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु वला शबीह लहु वला नज़ीर लहु वला मिस्ल लहु वला मिसाल लहु। व नशहदु अन्न सय्यदना व सनदना व शफीअना व हबीबना व हबीब रब्बिना व तबीबना व तबीब कुलूबिना व मौलाना व मन जाना व मावाना व वसीलतना इलल्लाह व खातमन नबीय्यीन बिल यकीन मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि व अज़वाजिहि व अब्नाइहि व बनातिहि व बारक व सल्लम तस्लीमन कसीरा। अम्मा बाद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरानिल करीम वल फ़ुरक़ानिल अज़ीम। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम।
वसारिऊ इला मग़फ़िरतिन मिन रब्बिकुम व जन्नतिन अर्दुहस समावातु वल अर्द व जन्नतिन अर्दुहस समावातु वल अर्द उइद्दत लिल मुत्तक़ीन अल्लज़ीना युनफ़िक़ूना फ़िस सर्रा'i वद्दर्रा'i वल काज़िमीनल ग़ैज़ वल आफ़ीना अनिन नास वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन। सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल हबीबुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अहलि बैतिहि व बारिक व सल्लिम व सल्लि अलैहि। आबे मिसल महबूब हक खल्की खुदा दे लय खलक खादिम सदन जिन्नो मलक बलगल उला बिकमाली। नूरी हुजण जो ही निशान आया तरोशन थियो जहान चमक्या ज़मीनो आसमान कशफत तुजा बिजमाली। आनूर आका दर असुल नूरी सदर सारो नस्ल सीरत ऐ सूरत बेमिसल हसनत जमीउ खिसाली। इदरीस उन जो गुलाम आ पढ़ंदो सलात सलाम आ ही विरद सुबह शाम आ सल्लु अलैहि व आली। सभई आशिक़े रसूल दरगाह शरीफ ते हाज़री ॾियण वारा दोस्त मिली जुली करे वॾे आवाज़ सां मुंहिंजे आका व मौला ते सलाह शरीफ जो नज़रानो पेश कयो। सल्लल्लाहु अलैहि या रसूल वसल्लम अलैका या हबीबल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूलल्लाह वसल्लम अलैका या हबीबल्लाह। इज्जत जे काबिल पीरे तरीक़त रहबरे शरीयत हज़रत क़िबला साईं सैयद मुनीर अहमद शाह जिलानी दामत बरकातुमुल आलिया असांजे वालिद गिरामी सॼी ज़िंदगी इन दरगाह शरीफ ते हाज़री भरी ऐं पाण ॿुधाइनि पिया त अञा मां नंढो हुउसि ॾाढी मुबारक मस लहे पई उन वक़्त खां वठी हज़रत सुहिणा साईं रहमतुल्लाह ताला अलैहि जे दौर खां वठी करे हिन उमिरि ताईं साईं जन हर साल इन दरगाह शरीफ ते हाज़िर थींदा रहंदा आहिनि ऐं हिन दफ़े बि साईं जन जो प्रोग्राम ख़िताब जो हो। सदन तबीयत जे नासाज़गी जे करे साईं पाण खे मूंखे पाण सां गॾु वठी आया त तव्हां अली दरगाह शरीफ ते हाज़िरी भरायो
हाज़िरी जे सिलसिले में मां गुनहगार अवां प्यारी जमात सगोरी जे सामूं हाज़िर थियो आहियां। अल्लाह तबारक व तआला जे दरबार में दुआ है त अल्लाह ताला मुझो हाज़िर थियण हिन पाक दरबार ते पंहिंजे दरबार में क़बूल व मंज़ूर फरमाए। अल्लाह जे पाक कलाम कुरान मजीद मां जेके प्यारा अल्फाज मुआ प्यारी जमात सगोरी जे सामूं तिलावत कया आहिनि। इन्हनि आयतुनि में अल्लाह तबारक व तआला बिन नेमतुनि जे हासिल करण जी दावत ॾिनी आहे। यानी बिन नेमतुनि खे हासिल कयो। हिकिड़ी नेमत जो ताल्लुक दुनिया सां आहे ऐं ॿी नेमत जो ताल्लुक आख़िरत सां आहे। हिकिड़ी नेमत आहे मग़फ़िरत। अल्लाह फरमायो त पंहिंजे रब जे तरफ़ मग़फ़िरत जे लाइ तकड़ कयो। माना दुनिया में अहिड़ा कम कयो, अहिड़ा असबाब अहिड़ा वसाइल इख्तियार कयो जो उन्हनि जे करे अल्लाह तबारक व तआला अवां जी मग़फ़िरत फरमाए। जे नबी साईं जी हदीस पाक आहे, साईं फरमाइनि था इन्नल हसनात युज़हिबन सय्यिआत। नेकियूं गुनाहनि खे मेटे छॾींदियूं आहिनि, बुराइनि खे ख़त्म करे छॾींदियूं आहिनि। त अल्लाह तबारक व तआला हिन आयत करीमा में मग़फ़िरत जे तरफ़ तकड़ करण जो हुकुम इरशाद फरमायो आहे। सभई गौर सां ॿुधो अल्लाह ताला छा फरमायो। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरशाद फरमायो वसारिऊ इला मग़फ़िरतिन मिर रब्बिकुम व जन्नतिन अर्दुहस समावात वल अर्द उइद्दत लिल मुत्तकीन अल्लज़ीना युनफ़िक़ून फ़िस सर्राए वद्दर्राए वल काज़िमीनल ग़ैज़ वल आफ़ीना अनिन नास वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन। अल्लाह फरमायो पंहिंजे रब जे मग़फ़िरत जे तरफ़ तकड़ कयो, जल्दी कयो ऐं उन जन्नत जे तरफ़ तकड़ कयो जे जन्नत जी वेकर आसमान ने ज़मीनुनि जेतिरी आहे। या अल्लाह या जन्नत तोखे जे लाइ पैदा कई आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाए थो उइद्दत लिल मुत्तकीन। या जन्नत परहेज़गारनि जे लाइ तयार कई वई आहे, नेकोकार बंदनि जे लाइ तयार कई वई आहे, तक़वा करण वारनि जे लाइ तयार कई वई आहे। या अल्लाह तक़वा करण वारा केर आहिनि, उन्हनि जा औसाफ कहिड़ा आहिनि। अल्लाह फरमाए थो अल्लज़ीना युनफ़िक़ून फ़िस सर्राए, उहे जेके ख़ुशीअ जे हालत में ख़र्च कंदा आहिनि, वद्दर्राए ऐं तकलीफ़ जे हालत में ख़र्च कंदा आहिनि, वल काज़िमीनल ग़ैज़ कावड़ खे खाईंदड़ हूंदा आहिनि, वल आफ़ीना अनिन नास माण्हुनि खे माफ़ कंदड़ हूंदा आहिनि, वल्लाहु युहिब्बुल मुहसिनीन। ऐं अल्लाह ताला एहसान कंदड़नि सां प्यार ऐं मोहब्बत फरमाईंदो आहे। अल्लाह फरमायो त मग़फ़िरत जेके जेका तव्हांजे रब जे तरफ़ां आहे उन जी तरफ़ तकड़ कयो, जन्नत जे तरफ़ जल्दी कयो जेका जन्नत मुत्तक़ीन जे लाइ तयार कई वई आहे। ऐं उन जन्नत जी वेकर आसमान ने ज़मीनुनि जेतिरी आहे। हाणे जे जन्नत जी वेकर एतिरी आहे त उन जी ड्रेग जो अंदाज़ो लॻायो त केॾी हूंदी। ऐं अल्लाह फरमाए थो या मुत्तक़ीन अल्लाह परहेज़गार अल्लाह उन्हनि जूं वस्फ़ूं अल्लाह ताला बयान कयो। ॿी जॻह ते अल्लाह फरमाए थो अलिफ लाम मीम ज़ालिकल किताबु ला रैब फ़ीह हुदल लिल मुत्तक़ीन अल्लज़ीना युमिनून बिल ग़ैब व युक़ीमूनस सलाह व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून वल्लज़ीना युमिनून बिमा उन्ज़िला इलैका व मा उन्ज़िला मिन क़ब्लिका व बिल आखिरति हुम यूक़िनून। अल्लाह फरमाए
पढ़ियो कुरान करीम इन में का भी शक जी जाए काने का भी शक जी महल काने का परहेजगार दिला हिदायत या अल्लाह परहेजगार केड़ा है अल्लाह फरमायो जेके अण डिठो ईमान आनी दार नमाज के कायम कंदा है ऐ जेको असा उनन के रिज़्क नीदा हो उनन मा खर्च कंदा है ऐ उन किताब ते ईमान आनी दान जेको या रसूल अल्लाह अवा ते नाज़िल कयो वियो ऐ अवा खा पहिरिया जेको अगन ते नाज़िल कयो वियो ओए आखिरत ते ईमान आनी दान रब इनन जे बारे में फरमाए तो लाइक अल्लाह दमिर रब्बिहिम व उलाइक हुमुल मुफलिहून ए पंजे रब जे तरफों हिदायत आइन ए कामयाब आइन हिदायत में अल्लाह ताला मुत्तकीन जो ए वस्फों बयान कयो ऐ जेका मुआ जे सामू पड़ी अल्लाह ताला उन में फरमायो त मुत्तकीन ओए हन जेके खुशी ऐ तकलीफ जे हालत में खर्च कंदा उनन जी परी परी वस्फया वात युनफिकून फिस्सराए वद्दराए खुशी में तकलीफ में खर्च कंदा हन अब खुशी में तो हर को खर्च करे तो मसरत में होंदो खुशी में होंदो हर को माल खर्च कंदो पैसो खर्च कंदो अल्लाह जी राह में इन्फाक कंदो पर अल्लाह फरमाए तो रुगी खुशी में खर्च न कंदा है पर तकलीफ में भी खर्च कंदा है किए खर्च कंदा है जी मुझे महबूब मुस्तफा जे सहाबन खर्च कयो सभी जो सुभान अल्लाह आवाज करे जोर सा जो सुभान अल्लाह केड़ा सहाबी सहाबा आसमाने रशद के रोशन सतारे हैं सुभान अल्लाह सहाबा आसमाने रशद के रोशन सतारे हैं अरे जहां को महब करने में ये नूरानी मुनारे हैं जनात नबी का हुक्म हो तो कूद जाए हम समंदर में मुस्तफा जो हुक्म थे तो समुद्र में गिरी पाऊं नबी का हुक्म हो तो कूद जाए हम समंदर में अरे जहां को महब कर देना रहे अल्लाह अकबर में जंगे तबूक पे लगे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी जात बाबरकात फरमायो अल्लाह जी राह में माल जमा करायो हजरत उमर वटि माल घणो हो पैसा घणा हा कसीर तादाद में उन वटि माल हो ओ तकड़ में उठियो ऐं दिल में सोचे पियो त हर वक्त चढ़ल तॾहिं हजरत अबू बकर असां खां महबूब मुस्तफा जी खिदमत में असां खां मारियो थो वञे असां सदाई पोइ रहिजी था वञूं अॼु मुंहिंजे घर में माल घणो आहे पैसो घणो आहे खज़ानो घणो आहे अॼु मां वञी माल खणी नबी साईं जी खिदमत में ईंदुसि अबू बकर खे मारे ॾींदुसि हजरत उमर बि उथियो हजरत अबू बकर बि उथियो हजरत उमर वियो पंहिंजे घर जो अधु माल खणी नबी साईं जी खिदमत में आयो हजरत अबू बकर सिद्दीक बि अचे पहुतो आका पुछनि था उमर छा खणी आयो आई अर्ज़ थो करे मुंहिंजा आका अधु पंहिंजे अहल जे लाइ बचाए आयो आहियां उन्हनि जी ज़रूरियात जे लाइ छॾे आयो आहियां अधु अव्हां जी खिदमत में खणी आयो आहियां साईं फरमाइनि था अबू बकर तूं ॿुधा त छा खणी आयो ही अर्ज़ थो करे मुंहिंजा हबीब सब तुझे खिदमत में खणी आयो हां या रसूल अल्लाह जेको भी हो तुझे दरबार में खणी आयो हां अबू बकर अहल जे ला छा बचायो थई जेथो परवाने को चिराग तो बुलबुल को फूल बस परवाने को चिराग तो बुलबुल को फूल बस सिद्दीक के लिए है खुदा का रसूल बस से अवा बैठा हो अल्लाह मुझे ला काफी
उस्मान ज़ुन्नूरैन देखे मुस्तफ़ा पंहिंजूं बनियानियूं ॾिनियूं घणियूं न्याणियूं सही नहीं बनियानियूं जंहिंजे बारे में आला हज़रत अज़ीमुल बरकत मौलाना शाह अहमद रज़ा फाज़िली बरेलवी फरमाइनि था नूर की सरकार से पाया दुशाला नूर का फरमाइनि था नूर की सरकार से पाया दुशाला नूर का ओ मुबारक तुझे को ज़ुन्नूरैन जोड़ा नूर का क्योंकि तेरी नस्ल पाक में है बच्चा बच्चा नूर का अरे तू है ऐने तू है ऐने नूर तेरा सब घराना नूर का हजरत उस्मानी गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु 10,000 मुजाहिदन जी सवारी जो इंतजाम कयो 100 मुस्तफ़ा जी खिदमत में पेश कया 100 10,000 दिरहम नबी से जी खिदमत में खणी आयो आका उन्हनि दिरहमन खे ॾिसी करे ॾाढा ख़ुशि थिया ऐं फरमायो त अॼु खां वठी करे उस्मान जे दफ़्तरनामे में का ग़लती न लिखी वेंदी ऐं इहा बि दुआ फरमायो अल्लाहुम्मा रदअन उस्मान फइन्नी अन्हु रादिर ओ मुंहिंजा मौला उस्मान खां राज़ी थी छो त मां मुहम्मद मुस्तफ़ा उस्मान खां राज़ी आहियां हिकिड़ो सहाबी हज़रत अबू केल अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु ओ पंहिंजे घरवारी वटि वियो वञी चई त घर में कुछ माल आहे पैसा आहिनि मिल्कियत आहे चेथी त काशी कर चेतो नबी से जी खिदमत में पेश करणो आहे आका जे दरबार में अर्ज करे पेश कंदुसि चेथी काशी काने का सहाबी हिकिड़े यहूदी वटि वियो उनखे चई त मां तुंहिंजे बाग में सॼो ॾींहुं कमु कयां सॼो ॾींहुं मज़दूरी कयां मूंखे घणा ॾींदे चई मां तोखे पटो या खजूर जा ॾींदुसि सॼो ॾींहुं मुस्तफ़ा जे सहाबीअ कमु कयो ऐं पटो या खजूर जा खणी आका जी खिदमत में पेश थियो आहे चओ सुभान अल्लाह छा मुस्तफ़ा जे ग़ुलामनि जो शान ऐं मक़ाम आहे जन अल्लाह जे राह में ख़ुशीअ में भी ख़र्च कयो तकलीफ़ में भी ख़र्च कयो अल्लाह फरमायो अल्लज़ीन युनफ़िक़ून फ़िस्सर्राए ए माण्हू ख़ुशीअ में भी ख़र्च कंदा आहिनि तकलीफ़ में भी ख़र्च कंदा आहिनि वल काज़िमीनल ग़ैज़ कावड़ खे खाईंदड़ हूंदा आहिनि अल्लाह वारा कावड़ खे खाईंदड़ हूंदा आहिनि काज़िम बतला कज़्म मां कज़्म चइबो आहे जॾहिं का शीशी भरिजी वञे त उन शीशीअ खे बंदि करणु जॾहिं इंसान कावड़ में भरिजी वञे त पोइ इंसान पाण ते ज़ब्त करे पाण ते कंट्रोल करे पाण खे संभाले अल्लाह फरमाए त काज़िमीनल ग़ैज़ कावड़ खे खाईंदड़ हूंदा है ये बेटा ईसा फरमाए थो जे भाई जोगी थिया कर हाल फकीरी कुछ सुभान अल्लाह विचो जोर सां चो सुभान अल्लाह फरमाए तो जे भाई जोगी थिया कर हाल फकीरी जे विख विख मिलनी गारियों तब चमदो चैज जी कावड़ पंजे कल्ब जी पानी वागुर पी संतो समोसी तो खेलो डो नचे रियाज़ुस सालिहीन में अल इमाम मुहियुद्दीन नबवी रहमतुल्लाह ताला अलैह फरमाइन था तो नबी से इरशाद फरमायो सलासुम मन कुन्न फीहि अराहुल्लाहु तआला फी कनफिही व सतर अलैहि बिरहमतिही व अदखलहु फी महब्बतिही नबी से फरमाइन था टे शयूं जे माण्हू में हूंदियूं ऐं अॼु असां हिन दरगाह शरीफ़ ते अहद कयूं त असां पाण में टे शयूं पैदा कंदासीं सलासुम मन कुन्न फीहि टे शयूं जे में हूंदियूं अदखलहुल्लाहु तआला फी
फी कनफिही व सतर अलैहि बिरहमतिही व अदखलहु फी महब्बतिही। नबी से फरमाइंदा जे में टे शयूं अल्लाह ताला उनखे पंहिंजे पनाह में रखंदो, उन जे मथां पंहिंजे रहमत जो सतर फरमाईंदो ऐं अल्लाह तबारक व तआला उनखे पंहिंजे मोहब्बत में दाख़िल कंदो। या रसूल अल्लाह कहिड़ियूं? साईं फरमाए मन इज़ा उती शकर, ओ माण्हू जॾहिं उनखे का शइ ॾिनी वञे त शुक्र करे, अल्लाह जे अता ते शुक्र करे, जेका शइ उनखे मिले उन ते शुक्र करे। व इज़ा क़दर गफ़र, ऐं जे वक़्त में कादिर थिए त बख़्शे। मतलब ही त कावड़ अचेसि या मतलब कंहिं ते गुस्सो अचेसि या कंहिं ते पलांद वठण ते कादिर थिए त बख़्शे। ऐं आका फरमाए व इज़ा ग़दब क़ज़म, ऐं जे वक़्त में कावड़जे त पंहिंजे कावड़ खे खाई छॾे। ये टे शयूं जंहिंमें हूंदियूं अल्लाह तबारक व तआला उन ते पंहिंजी महिरबानी फरमाईंदो, उनखे पंहिंजे पर्दे पनाह में रखंदो, उन जे मथां पंहिंजे रहमत जो सतर फरमाईंदो ऐं उनखे अल्लाह तबारक व तआला पंहिंजे रहमत मोहब्बत में दाख़िल कंदो। पहिरियों ओ माण्हू जॾहिं जंहिंखे का शइ अता कई वञे, का शइ मिले त उन ते शुक्र करे, जंहिं वक़्त में कादिर थिए बदिले वठण ते त बख़्शे छॾे, जंहिं वक़्त में कावड़जे त कावड़ खे खाई छॾे। ऐं ॿी हदीस जेका रिवायत करे तो हज़रत अबू हुरैरा साईं फरमाइनि था लेस शदीद बिस्सुरा, असां वटि दवा ओ सघो आहे जेको विड़े, जेको ताक़तवर हुजे, जेको दसे सघे। आका फरमाए सुरा यानी जेको लेस शदीद बिस्सुरा ते, ओ माण्हू सख़्त कोन्हे को, ओ माण्हू दिलेर कोन्हे को जेको ॿिए खे दसे। इन्नमा शदीदुल लज़ी यमलिकु नफ्सहु इंदल ग़दब, शदीद ओ माण्हू आहे, ताक़तवर ओ माण्हू आहे जेको पंहिंजे नफ्स ते कंट्रोल करे, सख़्त कावड़ जे मौके ते पंहिंजे नफ्स ते कंट्रोल करे, इहो आहे ताक़तवर। अल्लाह फरमाए अल्लज़ीन युनफ़िकून फ़िस्सर्राए, उहे माण्हू जेके ख़ुशी जी हालत में बि ख़र्च कंदा आहिनि, तकलीफ़ जी हालत में बि ख़र्च कंदा आहिनि। वल काज़मीनल ग़ैज़, कावड़ खे खाईंदा आहिनि। वल आफ़ीन अनिन नास, माण्हुनि खे माफ़ कंदड़ हूंदा आहिनि। हज़रत इमाम हसन रज़ी अल्लाह ताला अन्हु, सभई चो सुभान अल्लाह। केर तो रिवायत करे इमाम हसन ये जीलानी सैयद मुस्तफा अलैहिस्सलातु वस्सलाम जे प्यारे बचड़े इमाम हसन जो औलाद। जंहिंजे बारे में असांजे वार साहब जो शेर आ हसन मुजतबा शान वारो बचो, मिठड़े महबूब जो मानवारो बचो। शेर वणे में तो सुभान अल्लाह जी सदा वडी करे चो सुभान अल्लाह। आ हसन मुजतबा शान वारो बचो, मिठड़े महबूब जो मानवारो बचो। जे जी मां सईदा तैयबा ताहिरा, आबिदा साजिदा सईदा फातिमा, जेके अड़ी मिली मां बरकत भरी, जेके अड़ी मिली मां बरकत भरी, आहे बेशक शोभा ओ भलारो बचो। आ हसन मुजतबा। बुखारी शरीफ में हदीसा हजरत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह ताला अन्हु ऐं हजरत अली मुर्तजा शेर खुदा मुश्किल कुशा करम अल्लाह वजहुल करीम जी ज़ात व बरकात ॿई मस्जिद नबवी मां गॾु पिया निकिरनि। तव्हांखे मस्जिद नबवी जो शौक़ु आहे न वाह? सभिनी खे दीदार जो शौक़ु आहे, जंहिंखे शौक़ु आहे त सुभान अल्लाह चओ। असांजे वाल साहब हिकिड़ी सलाह ॾिनी आहे, जे तव्हांजी इजाज़त हुजे त मां बि ॾियांव। कहिड़ी? त हल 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 हिकदम हुबदार मदीने रे। नारे तहकीक जोर साहब चार यार, नारे तहकीक। हल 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 हिकदम
मौजदार मदीने दे रब ताकत ॾेई तसगो थी त्यार मदीने दे केरा मदीने में जित आरामी आहे सरदार सॼे जग जो जित आरामी आहे सरदार सॼे जग जो दिल चए थी वञावी दो सदबार मदीने ने मस्जिद नबवी में हजरत अबू बकर सिद्दीक हजरत अली भाई घर बयान करन सामो इमाम हसन सुभान अल्लाह हजरत अबू बकर इमाम हसन के कुले ते खणी फरमाए बे अबी शबीहुम बिन नबी लैस शबीहुम बि अली मुझो पी कुर्बान ही तो सूरत में सफा नबी से जुड़ो इन जी शबीह नबी से सा मिले थी लैस शबीहुम बि अली अली सा सूरत को थी मिले से बुखारी शरीफ जा लफ्ज़ अली यदहक अली साईं खिले पियो खुश पियो थे तो त अली के खबर आ त हजरत अबू बकर सिद्दीक जो मुझे बचन सा प्यारा ऐ मुझे बचन जो अबू बकर सिद्दीक सा प्यारा अबू बकर सिद्दीक जी अहल बैत सा मोहब्बत अहल बैत जी अबू बकर सिद्दीक सा मोहब्बत सहाबन जो मुस्तफा जे बचन सा प्यारा ऐ असा सुनिन जो मदीने वाले जे बचन सा भी प्यारा त मुस्तफा जे गुलामन सहाबन सा भी असा जो प्यार ऐ मोहब्बत आहे जो सुभान जे आशिक आई त कन खोले बुध शान हबीब जे बचड़न जो जे आरिफ थियण घुरी तप रख इरफान हबीब जे बचड़न जो हिय पार गुनाह में गरक न कर असहाब आल में फर्क न कर हिय पार गुनाह में गरक न कर असहाब आल में फर्क न कर छो त हू गड हुआ गड रहदा फरमान हबीब जे बचड़न जो हजरत इमाम हसन रिवायत हो करे पंहिंजे नानी खां सुभान अल्लाह नबी से फरमाइन था क़यामत जो ॾिहाड़ो थींदो अल्लाह ताला ऐलान कंदो अल्लाह फरमाईंदो उहो माण्हू उथे जंहिंजो मूं ते हक़ आहे जंहिंजे ज़िम्मे मूं ते हक़ माना मुंहिंजे ज़िम्मे उनजे लाइ हक़ आहे इमाम हसन फरमाईंदा नबी से फरमाया केर भी कोन उथंदो ओ मानो उथंदो जे बे के माफ कयो ओ मानो उठी बींदो माना रब उन के जज़ा ॾियण जे लाइ उन जे जज़ा जो ज़िम्मो पंहिंजे मथा खयो त इन माण्हू जी जज़ा मां पाण ॾींदुसि अल्लाह फरमाया त मुत्तकीन जी इहा वसफ़ा त वल आफीन अनिन नास माण्हुनि खे माफ़ कंदड़ हूंदा अते फरमाए थो वल्लाह युहिब्बुल मुहसिनीन ऐं अल्लाह ताला नेकोकारनि सां मोहब्बत कंदो आहे मुहसिनीन वरतला ihसान मां सहाबी हजरत उमर से रिवायत हो करे मिशकात शरीफ में बुखारी शरीफ में हदीस जिब्रील जे नाले सा ऐं उनके उम्मुल अहादीस में चयो वेंदो आहे मेन हदीस आहे हजरत नबी पाक जे खिदमत में जिब्रील आयो तालीम जे लाइ सहाबन खे सेखारण जे लाइ उते कई सवाल कया हिकिड़ो सवाल या रसूल अल्लाह इस्लाम छा आहे या रसूल अल्लाह ईमान छा आहे या रसूल अल्लाह ihसान छा आहे हाणे जेका मूं आयत पढ़ी फरमायो रब ihसान कंदड़नि सां मोहब्बत करे थो ihसान छा आहे जिब्रील नबी से का पूछो या रसूल अल्लाह ihसान छा आहे आका फरमाए अल ihसान अन तअबुदल्लाह कअन्नक तराह फइन लम तकुन तराह फइन्नहु यराक साईं फरमाईंदा ihसान ही आ त रब जी इबादत ईअं कर जीअं रब खे ॾिसी पियो रब जो दीदार पियो करी भला जे इहा कैफियत पैदा नथी थिए त ईअं सम्झ त रब त तोखे ॾिसी रहियो आहे इन जो सुभान अल्लाह
शाह मुराद शिराजी जेको ठट्टे जो वॾो बुजुर्ग वॾो वली आहे ख़ुदा जो उन जी ॻाल्हि कंदा आहिनि त उहो हर रोज़ 100 रकातूं नफ़िल पढ़ंदो घणा रकातूं साईं 100 रकातूं नफ़िल पढ़ंदो ए अल्लाह वारा जन पंहिंजी ज़िंदगी इबादत में गुज़ारी जंहिंजे बारे में बेटा ईसा फरमाए थो सारी रात सुबहान सुभान अल्लाह फरमाए थो सारी रात सुबहान जागी जन याद कयो उन दे अब्द लतीफ ते मिट्टी लदो मान ओ कोड़े कन सलाम आगे अचो तन जे और मैं तो सारी रात सुबहान सो तो कन साहिब सी पानप भरे बेड़ियों हलिया जो बजवान पानी पहलवान मंजिल लगे वया सावरा का तो हर रोज खुदा जी इबादत कंदो एकड़े दफे सजदे में तो वनी अल्लाह अकबर करे रकात शुरू तो करे सजदे में वनी सजी रात सजदे में तो गुजारे खादिम परेशाना मुरीद हैराना आज साईं सजी रात सजदे में गुजारे रहा है फजर दी अज़ान जो टाइम थियो अल्लाह वारे कंध मथे खणी बी रकात पूरी करे सलाम वराए अल्लाह जे वली जी खिदमत में खादिम अर्ज़ तो करे त या मुझा मुर्शिद करीम ओ हर रोज तवा 100 रकातूं नफिल पढ़ंदा हो अज अवा हिकड़ी रकात में हिकड़े सजदे में सजी रात गुजारे छड़िया और फरमायो दब्बा ओ सजदे में भी दुआ चंदो सुभान रब्बियल आला सुभान रब्बियल आला सुभान रब्बियल आला पंहिंजे रब जी पाकाई बयान कंदो अज जो सजदे में विस त मुझे जुबान मारे तो या अल्लाह या अल्लाह या अल्लाह आवाज आयो लब्बैक या अब्दी लब्बैक या अब्दी लब्बैक या अब्दी ओ मुझा माना जी चवाए जी चवाए जी चवाए मुखे 100 रकात नफिल में एतिरो मज़ो न ईंदो आहे जेतिरो मज़ो मुखे मुंहिंजी पाक रब जे आवाज़ में आयो आहे जो सुभान हिननि खुदा जी इबादत ईअं कई ॼण खुदा खे ॾिसनि पिया खुदा जे क़रीब आहे ऐं खुदा जे क़रीब किथे बि नबी से फरमाइनि था त माण्हू नफ़िलनि जे ज़रिए खुदा जे क़रीब थींदो आहे एतिरे क़दर जो मां रब उन जो कमु थींदो आहे अल्लाह कमु के थींदो मुहद्दिसीन किराम जी तशरीह फरमाइनि था त उन जो कमु उहो ॿुधंदो आहे जेको रब उन खे ॿुधाइणु चाहींदो अल्लाह फरमाए त मां उन जो हथ थींदो आहे हाणे अल्लाह हथ के थींदो इन जो मतिलबु मुहद्दिसीन शारिहन लिखियो आहे इन जो मतिलबु इहो आहे त उन जो हथ उहो वठंदो जेको अल्लाह उन खे वठाईंदो अल्लाह उन जो पेर थींदो पेर के थींदो पर इन जो मतिलबु इहो आहे त अल्लाह उन खे उन वाट ते हलाईंदो जेका सिरात मुस्तक़ीम आहे ऐं उहा मंज़िल उहा महिरबानी हासिल थींदी अल्लाह जे इबादत सां नवाफिल सां हासिल थींदी बाक़ी जेकॾहिं असां पंहिंजे ज़िंदगीअ खे अजायो विञाईंदासीं असां पंहिंजी ज़िंदगीअ खे लग़वियात में ख़तम कंदासीं त ज़िंदगी बा 2 ॾींहंनि जी आहे बेटा ईसा फरमाए थो कर हलकारी रात सिखो पवंदे सुञ में पुछंदे की नकी लवंदे लात जेके बण चिना थई वात ओ गारी दे अगियां पंहिंजी ज़िंदगीअ खे इंसान अल्लाह जी इबादत में गुज़ारे अल्लाह जे आॾो झुकण में गुज़ारे त इंशाअल्लाह ताला महिरबानी महिरबानी अल्लाह तबारक व तआला फरमायो त हे मुत्तकीन इन्हनि जे लाइ जन्नत तयार कई वई आहे ॻाल्हि कंदा हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन हींअर मुहर्रम शरीफ गुज़री वञा आहे अलाए छा अॼु आख़िरी तारीख़ हज़रत इमाम हुसैन जो साहिबज़ादो इमाम ज़ैनुल आबिदीन जे करबला जो सॼो मंज़र पंहिंजे अखियुनि सां ॾिठो उन खां कंहिं पुछियो संदन फर्ज़ंद पुछियो त बाबा मूं तव्हांखे कॾहिं बि खिलंदे कोन ॾिठो कॾहिं बि तव्हां मुंहिंजे साम्हूं मुर्कियो कोन आसिया वारो चए थो गुफ़्त बाकिर बाप दर खंदत राना दीदम
तो के कदे खिलंदे कोन ॾिठो साईं फरमाए वाकई सच्ची ॻाल्हि गुफ्त ज़ैनुल आबिदीन गम ताज़ा कर दी आए पिसर तू न दीदी वाक़िया करबला मंदीदम अब तो करबला कोन ॾिठी अजीब मंज़र करबला जे मैदान जो हिकिड़े सिंधी शायर चयो त अखियूं ॿधी पिसर खे उठो खलील पर अखियूं ॿधी पिसर खे उठो खलील पर पंहिंजे बचन जा खून अखियुनि सां ॾिठा हुसैन ज़र माल खे लुटाईंदा हाथ मज़ार ज़र माल खे लुटाईंदा हाथ मज़ार राहे खुदा में ॾेई वियो बचड़ा ऐं सिर हुसैन मुहर्रम शरीफ जी आखिरी तारीख़ त ॿ टे ॻाल्हियूं साईं जन जूं करे वठूं जे इजाज़त साईं जन जूं ॻाल्हियूं करे वठूं हज़रत इमाम हसन ऐं हुसैन ॿई शहज़ादा नबी साईं जा दादला प्यारा ॾाढो नबी साईं उन सां मुहबत ऐं प्यार फरमाईंदा तारीख़ मदीना व दिमिश्क में अल्लामा इब्न असाकिर रहमतुल्लाह तआला अलैहि फरमाइनि था त नबी साईं हज़रत अम्मा आयशा सिद्दीक़ा जे घर मां निकिता त हिकिड़े रोअण जो आवाज़ पियो अचे पाण करीमन फरमाया बीबी फातिमा के फातिमा जी मुझा बाबा केर पियो रोई बाबा हुसैन पियो रोई पाण फरमाया हुसैन खे न रोड़ा छो त हुसैन रोंदो आहे मूंखे ईज़ा आई हुसैन जी तकलीफ़ मूंखां बर्दाश्त न थींदी हज़रत इमाम हसन हुसैन ॿई शहज़ादा पंहिंजी अम्मा वटि आया अबा मां बि मां त न सही अथनि या शहर वारी या न वो कमली ओढ़ने वाले मोहम्मद नूर की बेटी वो कमली ओढ़ने वाले मोहम्मद नूर की बेटी वो अब्दुल्ला की पोती आमना के पूर की बेटी वो खाहर उम्मे कुलसूम रुकिया और ज़ैनब की वो सब बहनों से छोटी इसलिए नूरे नजर सबकी इमाम हसन हुसैन भई पंहिंजे अम्मा जे ख़िदमत में अची चवनि था हज़रत इमाम हसन पियो जे ख़ती जय्यदुर मुंहिंजी लिखत भली आहे हज़रत इमाम हुसैन पियो जे ख़ती जय्यदुर मुंहिंजी लिखत भली आहे अम्मा तूं फ़ैसिलो कर त कंहिंजी लिखत भली आहे अम्मा फरमाए थी मां फ़ैसिलो नथी कयां वञो पंहिंजे बाबे हज़रत अली मुर्तज़ा खां फ़ैसिलो करायो कंहिंखां फ़ैसिलो करायो हज़रत अलीअ खां अब हज़रत अली जो भी शान आहे या न मकाम केॾो हज़रत अली जो निरालो जो नबी से फरमाईंदा अना मदीनतुल इल्मी व अलीयुन बाबुहा मां इल्म जो शहर हां अली उन जो दरवाज़ो अली अली या ज़ोर सां चओ अली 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 या अली शेर जलिया आता था जब मैदान में हिकिड़े शायर चयो लगाता था वो जब नारा तो खैबर तोड़ देता था सुभान अल्लाह लगाता था वो जब नारा तो खैबर तोड़ देता था अरे हुक्म करता था दरिया को तो रास्ता छोड़ देता था हजरत अली मुर्तजा शेर खुदा
मुश्किल कुशा करम अल्लाह वजल करीम जी ज़ात बाबरकात एकड़े रूमी पहलवान के तस्यो मथा बैठा रूमी गैर मुस्लिम हो इस्लाम कोन आंदो हुई पर छा कयो पंहिंजे बात जो पानी कढी हज़रत अली ॾे उछलायो अरे असां पाण खे ॾिसूं जे असां कंहिंखे तस्यो चढ़ियो वेठा हुजूं वरी जे बात जो पानी उछलाए त कहिड़ी हालत कंदासीं बादल हणी मूर विञाए छॾींदासीं त तूं हेड़ो ही तूं तेड़ो ही तूं हीअं ही तूं हूअं हुई हज़रत अली मुर्तज़ा शेर खुदा मुश्किल कुशा उन रूमी पहलवान खे तस्यो मथा चढ़ियो वेठा उन बात जो पानी उछलायो हज़रत अली फरमायो उथ तूं वञ पहलवान चयोसि ईअं कीअं वेंदुसि पहिरियां ॿुधा त तूं मूंखे छो छॾियो पहिरियां दस्यो वेठे हुई मूंखे मारे छॾी हा मुंहिंजे जिस्म खे जिस्म जे ज़रा ज़रा करे छॾी हा हॾा हॾा करे छॾी हा पर तो त मूंखे ईअं छॾे ॾिनो पाण फरमाए पहिरियां मां तोखे अल्लाह जे रज़ा जे लाइ दस्यो वेठो हुअसि अल्लाह जे रज़ा जे लाइ तोसां विड़ी रहियो हुअसि हाणे जे तोखे मारियां त माण्हू चवनि हा त अली मुर्तज़ा पंहिंजे ख़ुशीअ जे करे कंहिंखे मारियो आहे मां पंहिंजे ख़ुशीअ जे करे कंहिंखे न मारींदो आहियां पंहिंजे रज़ा जे लाइ कमु न कंदो हा अलीअ जो हर कमु अल्लाह तबारक व तआला जे रज़ा जे लावा रूमी पहलवान कदमनि ते थो करे अली मुर्तज़ा कलमो पढ़ा हुआ मारे छड़ी हा जिस्म जा ज़रा ज़रा करे छड़ी हा कोई खत्म करे छड़ी हा तब कलमो न पढ़ा हा पर हाने तुझे अखलाक मोहम्मदी के ॾिसी करे चवां थो कलमो पढ़ा त मां भी मुसलमान थो बन जा चो सुभान छा शान मकाम बई शहजादा हज़रत अली वटाया बाबा असांजा अखर भला इमाम हसन जे मुंहिंजा अखर भला इमाम हुसैन जे मुंहिंजा अखर भला अली मुर्तज़ा फरमाए बाबा मां भी फैसलो कोन थो कयां वञो पंहिंजे नाने नबी खां फैसलो करायो नाने वटाए नाना खती जय्यद मुंहिंजी लिखत भली हुसैन जे खती जय्यद मुंहिंजी लिखत भली नबी से फरमाए मां भी कोन कंदुसि जिब्रील आयो आहे जिब्रील खां था पुछो जिब्रील अर्ज़ कयो आका मूंखे कहिड़ी ताक़त आहे मूंखे कहिड़ो पावर आहे जो मां फैसलो कयां जिब्रील भला अल्लाह खां पुछी अल्लाह खां वञी पुछी त कंहिंजा अखर भला हसन जा अखर भला हुसैन जा अखर भला जिब्रील अल्लाह जे दरबार में वञे थो अर्ज़ थो करे त या अल्लाह हसन जी लिखत भली आहे या हुसैन जी लिखत भली आहे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो जिब्रील जन्नत मां सूफ़ पटे वञे जे परई जे मथा सूफ़ किरे अखर उन जा भला या अल्लाह जे हसन जे मथा किरंदो त हुसैन नाराज़ थी पवंदो हुसैन जे परई जे मथा किरंदो त हसन नाराज़ थी पवंदो अल्लाह फरमाए जिब्रील सूफ़ के अधो कजा अध हसन जे परई ते किरे अध हुसैन जे परई ते किरे त जी हसन भी राज़ी थी वञे त करबला वारो हुसैन भी राज़ी बणजी वञे चो सुभान वाह मुझे हुसैन जो मर्तबो ईमान असांजे वालिद गिरामी अल्लाह ताला खे खिज़री हयाती ॾे उन्हनि जो प्यारो शेर आहे वाह मुझे हुसैन जो मर्तबो ईमान तहां भी पढ़ायो आखिरी तारीख़ इमाम जे दरबार में इंशाअल्लाह असांजी ये महफ़िल में पहुचंदी वाह मुझे हुसैन जो मर्तबो ईमान नानो नबी ज़मान नानो नबी ज़मान पीर जे जो पहलवान चो चो खुली चो वाह मुझे हुसैन जो मर्तबो ईमान अल्लाह तबारक व तआला उन्हनि जी कुर्बानी अजीम कुर्बानी आहे मुगाल पे कई हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन रज़ी अल्लाह ताला अन्हु बानी के फरमाए बानी पानी भरिया तो मां वुज़ू कया बानी पानी खिदमत में खणी पानी जो लोटो गरम बानी जे हथन मां छड़ाजी वियो साईं जे जिस्म खे लॻो हाणे गरम पानी जो जिस्म खे लॻे त इंसान वीचारो गुस्से में अची थो वञे इमाम साहब ये बानी ने निहारियो बानी पढ़ियो वल काज़मीनल गईज़ कावड़ के खाईंदड़ इमाम साहब फरमाया कद कज़म तो ग़ैज़ी मूं पंहिंजी कावड़ खाई छॾी चए थी वल बीना निन्ना से मां
के माफ कंदड़ से फरमाइन था कद अफऊ तो के मूं तो के माफ करे छड़ियो जेथी वल्लाह युहिब्बुल मुहसिनीन अल्लाह ताला एहसान कंदड़न सा मोहब्बत कंदो आ साईं फरमाइन था अंते हुर्रतुन तू आजाद आई तो ते एहसान थो कया कदमन ते करी थी चे सोना अगे बुधों त अहल बैत जो कुरान ते अमल ला पर अज दिसा पई दवा के अहल बैत जो कुरान ते अमल ला ए जो सुभान अल्लाह केरो अहल बैत जो शान मौलाना हसन रजा फरमाइन था बे इजाजत इनके घर जिब्रील भी आते नहीं सुभान अल्लाह फरमाए तो बेइजाजत इनके घर जिब्रील भी आते नहीं अरे कदर वाले जानते हैं इज़्ज़ो शान अहल बैत पाक से गुस्ताखियां बेपाकियां लानतुल्लाह अलैकुम दुश्मनाने अहल बैत। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।